କିଏ ଲୋ ଦାସି ତୁ ତତେ ନିଙ୍ଗ ଜଣା ମୋର ନିଗିଲୋ ଗୋଷ୍ଠୀ ଦେଖ ନିକ नहीं चा खाई बंद कर ना चल चल जने खाइला जने गाय बसी ना गाय ना डबरा हे काकर दिन नले कमांड करतु किया चल दियो आलो ए गो पिला तमे कोन कहि बोल कहथुलो मोरे पसंद पचारी कहू मो मामा जो गाम को जिबनी खाली मु कहती भयता हबा करिता मु सी मामा बहुत तू भय जाली तोर स्टाइल हमी जाई छी बड़ गाम कोर बड़ गाम बाकी खाली भयता हबा खाली कहू ना कहू साना गार हे साना गाडा मामू बोलू भयता हे लागे केते भयता करू ले तू देखो कि लोग से ता बोल कर स्टाइल हमी नहीं ओहो तमे बड़ गाम बाकी गाँ सारा बोलले भयता हबा किए गुटे किछ नाही मन भागिलानी किछ नाही साना गाडा मामू बोलू भयता करू हां कर हे लागे ओ सान गाँ रे तमरो स्वामी हेबार मन भाई गला हां बड़ गाँ रे स्वामी हेबार मन भागिलानी एटा गुटे प्रश्न हां बंधु भाई भौणी माँ बापा समस्त प्रेरित मानना आज दिनक पीताम्बर नायक मांकर वियोग शोभयात्रा समस्त मन उत्साहित करने सकाशे से मांकर नाती नातुणी मान उत्साह सहानुभूति बहुत खुशी चांचल्य सृष्टि होती आज खुशी पर्व आम सीमांचल बाबू को श्रद्धा एवं सम्मान दे डकाई आज गोटे मंचस्थ उपस्थित कर मंच सीमांचल भाईकर जतेक पार्टी एवं जतेक कलाकार माने आसी बहुत नाट्य नृत्य संगीत एवं साहित्य प्रबंधक उपदेश जहाँ बुझाऊँ गोटे दिन गोटे जिनस मत बहुत खुशी लगे माँ और स्त्री विषय में आलोचना कर माँ और स्त्री फलाफल जी से बुझाइबे बहुत मूल्यवान जिनस कला कलेबर कन्हानी संजय रोहिणी सुतम करते मथुरा दूतरे गाने देख संजाते यही गीत भी बोलवे एवं तार तात्पर्य टी बुझाइबे बोली मोर अनुरोध से सीमांचल बाबू को आम किसी नहीं पारू किंतु किसी आम भारतीय मुद्रा प्रदान कर विदाय होती धन्यवाद जय कला सीमांचल बाबू जय कला तुम गाइला देखो ताले हमरो भणजा मानको पई ताको पुओ झो पई ताको बप्पा आदो ना बोले देखबारे तो आ तो देखि पाइलेनी सुन पहले नहले गोटे स्वयंवर करथन देखाले अरे मोर बोलू हां स्वयंवर करथन आ जुते स्थिर जा कन्या नकुले म विवाहिता पूजी तुम सह देवे न सकन्या बरको भाबे अरे बाबू निर्दिष्ट कन्या नकुल होइबा होइए जुते स्थिर जा कन्या अच्छा अच्छा जुते स्थिर की पर्वत ताकर कन्या पार्वती नकुले न विवाहिता कुलगोत्र काहर नाही महादेवकर पूजी तुम सह देवे न सर्वदेवता काहा की पूजा करन से देवदेव महादेवଙ୍କୁ सकन्या बरतु भवे ताकर उत्तम गुणमती छटी की दुर्गा की बन दुर्गा की कनक दुर्गा मा हमर भणजा मानकर ताकर पुओ छ मानकर ताको बापा मां ए परिवार वर्ग ए ग्रामवासी जतेक दर्शक बंधु मोर मां मौसी जतेक छथि समस्त मंगल विधान करंतु आ एले 16 दिन को स्वयंवर लागिबो एइने गुटे प्रश्न करछथि मो बो पिला बो पिलार गुटे प्रश्न अछि बड़ गाँ रे ताको स्वामी मिललानी ताको मन के रंदी पारलानी ताको मन के रंजन करि पारलानी नहीं नहीं सानो ग्राम रे मिलला हां तम मन आनंद लागला आनंद भल लागला कि लागियो जे बड़ गाँ रे मन के आनंद न कले सानो गाँ रे मन तुम आनंद करि देले ए प्रश्न पचारिलो देबे बहु पिला ए समय प्रश्न नाही घरे गेला दूर मन को कर स्थिर होए मोर बहु पिला प्रश्न देबे पुणी करि देल गो बोला माइला लो मोर स्वामी तते वंटिला नाही सानो गारे मन माइला की गोरगी देबे मन देई सुनी
କହିଲା ସୁନ୍ଦର କଥା ସେ କଥା ଶୁଣିଲେ ଘୁରି ଯିବ ମଥା ଏଇଟା କିଏ ଲୋ ଏକ ଦିନ ତଳେ ସୁଭବା ସଭାରେ ଏ ଦେଶ ଗୋଟିରେ ବଣତା ମାନେ ବସିଥିଲେ ଇନ୍ଦ୍ର ଚନ୍ଦ୍ର କୁବେର ପବନ ନୈଋତ ଏକାଦଶ ରୁଦ୍ର ଦ୍ୱାଦଶ ଆଦିତ୍ୟ ଜନ୍ମ ବୈଶାଖ ଦଶମୀ ଗୋପାଳ ନକ୍ଷତ୍ର ଯୋଗ କରୁଣାନ୍ତି ମେଘମାଳ ଚାରି ଯୁଗ ସହିତରେ ସମ୍ବତ୍ସର ଆଦି ଧର୍ମ ସଭାରେ ବସିଥିଲେ ଯଦି ଦେବତା ମାନେ ବିଚାର କରୁ କରୁ ଦୈବର ଘଟଣା ଚକ୍ର ଏ ଇନ୍ଦ୍ର ଦେବତା ଜଣେ ହଉଛନ୍ତି ନାରୀ ପ୍ରିୟ ଲୋକ ଗୋଟିଏ ଗନ୍ଧର୍ବି ଇନ୍ଦ୍ରଙ୍କର ପାଦ ପୁରେ ନୀତି ଗଲା ସେଠି ଇନ୍ଦ୍ରଙ୍କ ସହିତ କରିଲା ରମଣ ଯେତେ ପ୍ରେମ କଲେ ଝିଅର ନ ପାଇଲା ମନ ଭରି କରି ନ ପାରିଲେ ଯେବେ ସୁରତି ଚିଚିକା କଲା ନବୀନ ଯୁଗ କାମ ସେଣା ଗନ୍ଧର୍ବି ସେ ତୃପ୍ତ ରହିଲା ଯେତେ ପ୍ରେମ ହେଲା ବହିରେ ମନା ଗଲା ଏକାଳେ ହେଳ ଅଭିଶାପ ଦେଲେ অলক্ষণী কেড়ে কথা কত বই নারী কি সুরার পুরুষ রস যেবে নারী মানে হই থাকি তো যেতে প্রেম কলি তু দোষ নহিলু ইন্দ্র দেবতাকু অপমান দেলু যাও সুন্দরী তু মধ্য পুর তু বাইয়াণী সমান বলি জগত তু এক থরে বারণ স্বামী করিলে প্রেম দোষ হইজি বড় নারী তোর মন ତମେ ଏଟା କଣ ଏମିତି କହୁଛ ଯେ ତୋର ସ୍ୱାମୀ ମତେ ପ୍ରେମ କରିଲେ ଆବେ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କର ମୋ ପ୍ରେମ ଯଦି ଭଲ ଲାଗୁନି ତାହେଲେ ମର୍ଚ୍ଚନଗରରେ ବାଇଆଣୀ ଉପରେ ବୁଲୁଥିବି ବାରଟା ସ୍ୱାମୀ ବାଇଆଣୀ ବୋଲି ବାରଟା ଗଇତା ବିଣ ମତେ ମିଳିଲେ ବାରଟା ସ୍ୱାମୀ କରିବ କହିଲେ ଇନ୍ଦ୍ରଦେବ हे पंडित वर्त बुढ़ी भारतर पर्व आज कांड बुढ़ी भारतर रीति काम सेना पुनी रे जाति रे जुगती इंद्रक अभिशाप होइला जेते बेले काम सेनी गंधर्व आसिला तत गाले बायाणी होई बुलिला जे मर्जनगर बायाणी होई बुलिला मर्जनगर অমরে তার অছি কাম বেমার আউ লুগাকু ঝিও পিন্ধিলা নাহি চাঁদ বন দেখাই বুলে সে দৈবর কথা দিয়ে করিব আন দ্বাদশ বিশ্বদেবা বুলুথিলে গান এ দ্বাদশ বিশ্বদেবা ছিল উলগ্ন হই কামসেনা গন্ধাই বুলুছি ফুটি দিশু অছি তার দানু যৌবন ফুটি দিশু অছি উলটস্থল দেহরে লুগা নাই এ কোনে কোন করে দ্বাদশ বিশ্বদেবা କଣ କଲା ସେ 12 জন বিশ্বদেবা একত্রিত হেলে রে একত্রিত হেলে হব সেই গন্ধর্বী কু যাই প্রেম জড় জড় হই তাকু করিলে গো প্রেম
ଗାଁଟା ହଉଛି ସ୍ୱର୍ଗପୁର ସେ ସ୍ୱର୍ଗପୁରୀ ଏ ସୁନ୍ଦରୀର ମନ କଣ୍ଟିଲାନି ଏ ମର୍ଦ୍ୟନଗର ହଉଛି ସାନ ଗାଁ ଏ ସାନ ଗ୍ରାମରେ ପୁଣି 12 ଜଣ କଲେ ପ୍ରେମ କହିଲୁ ଗୋଟିଏ ପୁଅ ଅଛି ଅଲୋହେରା ଜନ୍ମ ଭରତ ଜବନିନ ତାହାର ଦେଲେ ନାମ ଛୁଆକୁ ଜନ୍ମ କରି ନାରୀ ମନ ଦୋଷ ହୋଇଗଲା ଝିଅ ସ୍ୱର୍ଗପୁରକୁ ପାଗଳି ରୂପ ଛାଡ଼ି ଦେଲା ଦେଖୁ ଦେଖୁ ପୁରୁଷର ପ୍ରେମରେ ସେ ହୋଇଲା ତୃପ୍ତି ସେଦିନ ଅପ୍ସରା ହୋଇଲା ମୁକତି ବଡ଼ ଗାଁ ବୋଇଲେ ପୁଣିର ସ୍ୱର୍ଗପୁର ବସି ନ ପାରିଲେ ସ୍ୱର୍ଗ ବ୍ୟଗ୍ରଧର 12 ଜଣ ହରିବାରୁ ତା ମନ ଆନନ୍ଦ କଙ୍କଣେ ମିଳିଗଲା ସେ ସ୍ୱର୍ଗ ଏଣୁ ବଡ଼ ଗାଁ ବୋଇଲେ ହଉଛି ସ୍ୱର୍ଗପୁର ସେଇଠି ଇନ୍ଦ୍ର ଦେବତା ପ୍ରେମରେ ସନ୍ତୋଷ କଲେନି ଏଣେ ସାନ ଗାଁ ବୋଇଲା ହେଲା ମର୍ଦ୍ୟନଗର 12 ଜଣ ଦ୍ୱାଦଶ ବିଶ୍ୱ ଦେବା ଯେତେବେଳେ ପ୍ରେମ କଲେ ତା ମନ ଶାନ୍ତି ହେଲା ଛୁଆଟେ ଜନ୍ମ କଲା ତା ନାମ ହେଉଛି କିଏ ଭରଦ୍ୱାଜ ଜନ୍ମ ହେଲେ ଏ ମା ହରି ମୁକ୍ତିଗିରି ଗଲା ତେଣୁ ବଡ଼ ଗାଁରେ ମନ ପାଇଲାନି ସାନ ଗାଁରେ ମନ ଭାଙ୍ଗିଗଲା ଠିକ ଅଛି ବଢିଆ ପ୍ରଶ୍ନ ଏଥର ପୂରଣ ହଉଛି ନା ହେଇଗଲା କି?